पूजन विधि केर बरस बी, सामान्य काल केर 14वां एतवार। सुसमाचार पाठ संत मार्कुस केर लिखल, अध्याय 6, वचन संख्या 1 से 6 तक। एखन सुसमाचार पाठ के सुनाब। यीशु वहां से विदा होई के अपन चेलामन संगे अपन नगर गेलाय। जेखन आराम दिन आलक सेखन वो सभा घरे शिक्षा देवेक लगलाय। ढेर से आदमीमन सुनत रहाय और ताजुब होई के कहत रहाय, इके ई सब कहाँ से मिललक? ई कौन रकम के बुद्धि है के जे ई के देवल जाहे? ई जे बड़का अचरज काम देखायल वो सब कहाँ है के? का ई वहे बढ़ई ना लगे? मरियम के बेटा याकूब, जोसेफ, जूदस और सिमोन के भाई, का इकर बहिन मन हमार संगे नी रहेन? और वो मन यीशु परे विश्वास करे नी परलाइन। यीशु उमन के कहलाइन, अपन नगर, अपन जैत कुटुंब और अपन घर में एक नबी केर माइन नी होवेल। और वो वहाँ कोनो अचरज काम करे नी परलाइन, इतने कि वो खाली थोड़े से बेमरिया मन ऊपरे हाथ राख के वो मन के बेस कर लाए। वो मनक अविश्वास ऊपरे यीशु के मुरुख ताजुब लगलक। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश, संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ई है के जेनियर बाइबल के नबी मन के अपन है आदमी मन तिरस्कार कर रहाय, वह नियर आइज हों जे मन एक नबी के काम करें से मन अनेक बेर अपन है आदमी मन द्वारा तिरस्कार और अनादर करल जाएं। छोटका आकार में कहबो होले सुसमाचार पाठ के मुख्य विषय है के एक नबी के तिरस्कार चाहे अस्वीकार चाहे अनादर। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ यीशु के अपन हे भुइयार गांव नाजरेत में अपन हे आदमी मन के द्वारा तिरस्कार अस्वीकार चाहे अनादर करल जाए और दूसरा गांव यानी कफरनहूम में वोकर स्वागत करल जाए के बारे में आहे। यीशु लेके आई जो हों अपन है परिवार, गांव, समाज और कलीसिया में तीन टू कारण लगिन जे मन एक नबी के काम करें से मन के तिरस्कार करल जाए। पहला नंबर, आदमी मन वो मन के व्यक्तिगत जीवन चाहे परिवार के बारे आगे से उल्टा और गलत धारणा और नीच सोच मन के मान में रखे से, इके हिंदी में कहें पूर्व धारणा, इंग्लिश में प्रिजुडिस। दूसरा कारण है कि जब नबी मन बुराई और खराब चाल के विरोध करें और परिवार, गांव और समाज के सुधराए खोजें, तब वो मन के खिसायक और पसंद नहीं करे से। और तीसरा, वो मन के ईश्वरीय शक्ति के ग्रहण नहीं करके वो मन ऊपर विश्वास नहीं करे से। तो ये तीन टू कारण लगिन एक नबी के अनादार होवेल। नबी मन के हेकाई, नबी मन के हेकाई। बाइबल में नबी मन ईश्वर के चुनाल आदमी मन रहाई, जे मन उकर बच्चन और संदेश के आदमी मन के सुनाई देवत रहाई। नबी मन के मुख्य तौर से दुई टू काम रहे। पहला, ईश्वर के वचन और इच्छा के आदमी मन के सुनाए और संकट के समय उमन के दिलासा, ढड़स, आसरा के वचन सुनाए। उमन के दूसरा काम रहे मानव समाज में पाप, दुर्नीति और बुराई के विरोध करे। आदमी मन नी सुधर बाई होले भविष्य में का नुकसान होई सेकर बारे चेतावनी देवेक और आगमबानी करेक उमन के काम रहे। भावी जीवन में और भविष्य में का होई अगर तोहरे नी सुधरबा होले। नाबी मान के ये दूसरा काम लगिन वो मान के अपन है आदमी मान तिरस्कार कर लाए, सता लाए, के अंधार कुआं में ढकेल दिलाएं, के पाखना से मार दिलाएं और के मार मरा लाएं यानी मर्डर कर लाएं। संत मरकुस आज के सुसमाचार पाठ द्वारा बताए खोजल कि यीशु ख्रीस्त नया विधान के महान नबी है काई और उकर हालत हो दूसरा नबी मन लेखे होलक। उके तो क्रूस पे मार मोरालाए अपन है जाइत बंधु मन। जीनियर पुराना विधान के नबी मन के और नया विधान के महानबी, नया विधान के महानबी यीशु के हों अपन है जैत कुटुंब और घर के आदमी मान अपन है भुइयार गांव में तिरस्कार कर लाए। वह नियर आइज हों जे मन नबी के काम करें, जे मन नबी के जगह में आहाएं से मन के अपन आदमी मान है तिरस्कार करें, अनादार करें और हिनमान करें। हमरे सोभे मन अपन स्नान से हैं एक एक नबी चुनल जाए। सेकरे लगिन स्नान बेरा छुआ मन के कपार के आशीष तेल से माखें, कारण कि पुराना विधान में नबी मन के मूड ऊपरे तेल माइक के वो मन के नबी के अभिषेक देवत रहाएं। एखन हमर लगिन के मन एक नबी के जगह में आहाएं जरूर परिवार में छुआ मन लगिन बेस बेस परिवार में छुआ मन लगिन आयो आबा मन एक नबी के जगह में आहाएं। वो मन के अलावा हमरे शुभ मन लगिन हमार बेस बेस संसाथी मन, गुरुजन, धर्म प्रचारक मन, पुरोहित मन, धर्म समाजी मन और जे मन गांव समाज और कलीसिया के अगुवाई करें से मन और बाकी शुभ अगुआ मन नबी के जगह में आहाएं। जब हमरे एक नबी के काम करील तब हमर संदेश वचन और काम अनेक बेर आदमी मन के स्वार्थ और गलत काम करे के स्वभाव के विरुद्ध जाए, ये स्वभाव के विरुद्ध जाए। जे मन जीवन सुधार करे नी खोजन और जैसन के तैसन चले खोजन से मन नबी के संदेश के बिल्कुल सुने के नहीं खोजन। ईश्वर हमरे मन के आइज हो हमार बीच जे जे मन नबी के जगह में आहाएं से मन के द्वारा अपन टीन घुराई लाने खोजें। मगर आइज के सुसमाचार पाठ में यीशु कहन की अपन नगर, अपन जैत कुटुंब और अपन घर में एक नबी के माइन नी होवेल। अध्याय 6 वचन संख्या 4 में लिखल है। कहाँ लगिन नी होवेल? सबसे पहला कारण है के आदमी मान के सक्कुर मनोभाव, नैरो मेंटालिटी, सक्कुर मनोभाव और मान के भूल विचार चाहे गलत धारणा। यीशु के जन्म स्थान नाजरेत के आदमी मान उके और उकर ईश्वरीय संदेश के बिल्कुल ग्रहण नहीं कर लाए। ये लगिन कि वो मन उकर बारे चाहे उकर परिवार के बारे कोनो बेस विचार अपन मान में नहीं रख रहा। वो कोनो बड़ घराना चाहे नामी परिवार के आदमी तो नहीं रहा। वो मन देख लाए कि वो पढ़ल लिखल नहीं रहा और एक साधारण परिवार के आदमी रहा, बढ़ई के काम करत रहा, जे काम वो मन के सोच में एक नीच काम रहे। एकर चलते उमन सोचलाइन कि ये आदमी का बाड़ बात कहेक और बाड़ काम करे पारेल। उकर परिवार के दशा देख के उमन उकर ऊपर बिल्कुल विश्वास नहीं कर लाइन। उमन उकर विशेष रकम के बुद्धि और अचरज काम करे के महाशक्ति के देख के इसिंगा से कहलाए इके ये सब कहाँ से मिललक। वचन संख्या 2 में अध्याय 6 में लिखला है, हमरे जाने पर थी कि आपा निज बुनियार गांव के आदमी माने हैं यीशु के सुनेक नहीं खोजलाए, उल्टा बाहरे के आदमी मान जैसन कि कपरनाहुम गांव के आदमी मान उके माइन कर लाए, उके ग्रहण कर लाए, उकर वचन सुन लाए। अपन गांव के आदमी मान विश्वास नहीं कर लाए कि ईश्वर ईसन साधारण परिवार के बेटा के द्वारा सुख शांति के राइज यानी ईश्वर के राइज इस दुनिया में लाने खोजन। यीशु के तिरस्कार करे से उमर ईश्वर के राइज के हैं तिरस्कार कर लाए, ईश्वर के राइज के हों तिरस्कार कर लाए। दूसरा कारण है कि नाबी मन के बुलाहट और मिशन का। नाबी मन अपन बुलाहट के पालन करके अनेक बेर हमरे के खराब डहर छोड़ के ईश्वर के डहर बटे गुर आवे के लगिन शिक्षा देवें। कभी कभी उमन भूल और खराब चाल मन के सुधराए खोजन और हमरे के चेतावनी देवें, मगर हमरे मन काइनो धाम उमन के बेस सलाह सुझाव यानी परामर्श और उपदेश सुने के नहीं खोजिल। उमन के और उमन के ईश्वरीय संदेश के हों तिरस्कार करे खोजिल, तिरस्कार करे। जे मन ईश्वर के काम करें चाहे उकर संदेश के सुनाएं और उकर जगह में ठड़ाएं से मन अनेक बेर अपन है जाइत कुटुंब घर परिवार संग दोस्ती गोतिया मन और गवैया मन बट से तिरस्कार करल जाएं, जरूर तिरस्कार करल जाएं। कईनो बेर कलीसिया और समाज के अगुआ मन और गवैया मन बट से तिरस्कार करल जाएं। कईनो बेर कलीसिया और समाज के अगुआ मन के ईसन लगेल कि हमरे कपरनहूम के पाछे बुझाए पड़ती, मगर अपन नाजरेत के समझाए नहीं पारिल। हमरे कपरनहूम के पाछे समझाए परब, मगर अपन है गांव के समझाए नहीं परब। माने दूसरा मन के यानी घर परिवार जाय कुटुंब और गांव बाहरे के आदमी मन के पाछे समझाए बुझाए पड़ती, मगर अपन है घर के आदमी मन गांव के आदमी मन के नहीं पारिल। कारण कि उमन हमार बारे और हमार परिवार के बारे सब कोनो के जाने। उमन सोचें ये आदमी का बड़े बड़े गोइठ कहा थे, हमरे तो इकर बीतल जीवन और परिवार के कचड़ा बेस लेके जानिल, आगे अपने के देखो। यीशु लेके हैं आदमी मान जे मान नबी लेके चलेन से मन के साधारण खानदान और परिवार के देख के वो मन के ईश्वरीय संदेश के बिल्कुल ग्रहण नहीं करे खोजेन। भले हैं वो मन कितनो बेस कहो नाजरेत के आदमी मान लेके वो मन के बारे हमर मन में आगे से भूल विचार के रखील। हमरे वो मन के काम धंधा परिवार के परिस्थिति और बीतल जीवन के देखिल और हमार देखे में वो गो उतना अच्छा नहीं दिसेल होले वो मन के ग्रहण नहीं करिल। असल में जे आदमी ईश्वर के संदेश सुनायल उकर बीतल जीवन और उकर परिवार के नहीं देख के खाली उकर संदेश के चाहे जे सच्चाई उकर में है वो के ग्रहण करे होता, मगर हमरे मानवा होए के चलते उल्टा चाल के देखाइला। अनेक बेर अपन घमंड और इसिंगा बुद्धि के चलते इतना अंधा होइल कि नाबी मान यानी अगुआ मन के पेश बात के अनसुनी करिल। वो मन कोनो सुधार लगिन कहन खान से मन के खिसाई के वो मन के वो बात के ग्रहण नहीं करिल। हमरे सहज से सुधरे नहीं खोजिल और जे लेके चलिल वह लेके चालेक में खुश आई। और एक बात, हमरे दुनिया के माया मोह मौज मजलिस और मजा में इतना डूबल है कि उके छोड़े नहीं खोजिल। नबी मान के शिक्षा के सुनले और मान ले कुछ ना कुछ दुनियादारी मजा और मौज मजलिस के छोड़े पड़े कि नहीं, मगर छोड़े नहीं खोजिल। हमरे अपन परिवार, गांव टोली, अड़ोस पड़ोस, समुदाय, काम जगह और पारिश भीतरे अनेक बेर देखिल कि जे मन बेस बेस काम करें वो मन के बेस काम के प्रशंसा करे के बदली वो मन के हिसिंगा से नीचे गिराएगा के आदत अनेक जगह में दिसेल। सेकर चलते हमार बीच में बहुत बेस बेस आदमी मन आहाए जे मन ईश्वर के बारे चाहे सच्चाई के बारे अच्छा से कहे परताएं, मगर कहे नहीं खोजें। अगर यीशु के निज गांव और जय कुटुंब मन यीशु के हों इसिंगा कर लाएं और विश्वास नहीं कर लाएं, होले हमरे के छोड़वाएं की। अगर इसन करें कही के का हमरे ईश्वर के काम के छोड़ब की, हमार नबी के बुलाहट के छोड़ब की, स्नान बेरा पवाल अपन नबी के नियुक्ति से इस्तीफा देवाब की। हमरे मन स्नान से हैं गोटे नबी के बुलाहट पाही, सेकर चलते हमरे के ईश्वर के बात बेतियाक चाहिए। आदमी मन सुनोक चाहे ना सुनोक, हमरे अपन जगह में रह के एक नबी के बुलाहट के तीन रकम से पूरा करे पड़े। पहला व्यक्तिगत तौर से, दूसरा मन के समझाए बुझाए बेसलाह देवे और सुधार के डहार में लाने के द्वारा, दूसरा कलीसिया में विश्वासी मान के उत्साहित करे, सच्चा धर्म के डहार में ले जे, भूल भाल दो पाप दोष बुराई दुर्नीति के सुधराए द्वारा, तीसरा समाज में ईश्वरीय गुण मान के बढ़ावा देवे, हेजाल बेडल आदमी मान के ठीक डहार में लाने द्वारा। गोटे नबी के काम कर ले जाओ भी आदमी मन हमरे के तिरस्कार करे पड़े, ताऊ भी हमरे के हताश नहीं होई के ये बुलाहट में ईमानदार और विश्वस्त रह चाहिए। हमारे बीच में जे मन नबी के जगह में आहाए से मन सोचें कि क्यों हमार गोइट के नहीं सुनें और हमरे के माइन नहीं करें। इकर चलते उमन के खो समझाए बुझाए और डहर बताए नहीं खोजें और अपन बेस काम के छोड़े खोजें। आज के सुसमाचार हमरे के गोटे नबी बने के लगिन, ईश्वर बड़ से देवाल बुलाहट और मिशन काम के करते रहे के लगिन न्योता देवेल। आदमी मन सुनो चाहे ना सुनो, का हमरे मान ये बुलाहट और मिशन काम के ईमानदारी से पूरा करील। ईश्वर अनेक बेर नबी मान के मुंह से वगर बचन के सुनाए, उसन नबी मान के एक कोटो बेस बात नहीं सुन के खाली वो मान के कमजोरी और अगुआ और अवगुण मान के देखे से हमरे ईश्वर के आवाज के अपन दिल के कठोरता के चलते बंद करिल कि नहीं, बंद करिल कि नहीं। कितना अच्छा अच्छा अगुआ मान धर्म अगुआ मान के निंदा गिल्ला गोठियाई के हमरे मान वो मान के आवाज के बंद करी और ईश्वर के राइज के दूरा के बंद करी। आखिर में आइज केर सुसमाचार पाठ अनुसार यीशु के नाजरेत में तिरस्कार करे केर और गोटे कारण रहे, वो है के वो मन केर अविश्वास। ये पाठ बतायल कि वो मानक अविश्वास उपरे यीशु के मुरुख ताजुब लगलक। वचन संख्या 6 अध्याय 6 में लिखा है। यह अविश्वास के चलते यीशु नाजरेत में कोनो अचरज काम करे नहीं पर लाए। विश्वास के बिना अचरज काम होबो नहीं करी, चाहे क्यों चमत्कार देखे हैं नहीं पारे। नबी मन के द्वारा आबा ईश्वर हमरे मन के उकर प्यार और शांति के अनुभव करे के लिए न्योता देवे, मगर हमरे वो मन के अनसुनी और अनादर करके ईश्वर के कृपा में सहयोग नहीं करिल। तब हमरे मन नाजरेत के आदमी मन लेके अपन लगिन ईश्वर के राज के दूरा बंद कर देविल। चाहे हमरे ईश्वर के कृपा लगिन अपन दिल के दूरा बंद करिल। ईसन होवेल की तनिक सोचा। बिनती, हे प्रभु यीशु, नबी मन के नबी। कृपा देव की हमरे अपन स्नान बेरा पावल नबी के बुलाहट के छोटे छोटे बात से सलाह देवे से, बुराई में भाग नी लेजेक से, बुरा काम बेस ना लगे कहेक से, जे मन उकर में जाइन उमन के मना करेक से, अगुआ मन और बड़ मन के बेस बात के आदर करेक और मानिक से देखाए परब की हमरे हो एक छोटका नबी है कि अगर अपन है आदमी मान हमरे के नी सुनबाए, नी मानबाए, बेआदर करबाए, चाहे हमार बेस गोइट के हंसी में उड़ाई देबाए, उके सहायक और ईसन काम के ये नबी के काम के नी छोड़े के ले साहस और बल देऊ। आमीन।